नमस्कार, टॉप रिपोर्टर के छत्तीसगढ़ टॉप 10 न्यूज में आप मन के स्वागत हे। बस्तर म रमन के धुआंधार सभा, अनिल जैन, सौदान सिंह एकात्म परिसर म करही सभा। छत्तीसगढ़ म दूसर चरण के चुनाव प्रक्रिया शुरू हो गे। वहीं पहले चरण बर प्रचार अभियान ह जोर पकड़ ले हे। वहीं नेता मन ह सीट बर प्रत्याशी मन के स्थिति मजबूत करे बर बैठक के दौर शुरू कर दे हे। रणनीतियां बनाए जात हे अउ हर मौका अउ माहौल अपन पक्ष म करे के कोशिश होवत हे। इही कड़ी म आज छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह आज सुबह बस्तर के दौरा पर रवाना हो गे। समय सीमा के बाद फटाका फोड़े पर रही नजर, थाना प्रभारी करही पेट्रोलिंग, प्रदूषण पर भी रही ध्यान। दिवाली म रात 8 से 10 तक ही फटाका फोड़े संबंधी सुप्रीम कोर्ट के आदेश ल देखत हुए दीपावली म रात्रि 8 बजे से 10 बजे तक संबंधित इलाका के थाना प्रभारी अपन-अपन इलाका म पेट्रोलिंग करही। रात्रि 10 बजे के बाद फटाका फोड़े वाले पर राजस्व विभाग के अधिकारी के साथ-साथ नगर निगम, स्थानीय निकाय अउ वो क्षेत्र के थाना प्रभारी की टीम द्वारा कार्रवाई करे जाही। रायपुर, इहां लगिस स्मार्ट पोल, पैनिक बटन दबात ही मिलही अइसे मदद। शहर ल पूरी तरह से आधुनिक तकनीक से सुरक्षित बनाए बर रायपुर स्मार्ट सिटी ह intelligent traffic management system launch करे हे, जेकर लगभग 80 फीसदी काम हो चुके हे। इही कड़ी म हे स्मार्ट पोल, जे आपके मदद करही। एमा पैनिक बटन होही, जेमा आपात स्थिति म फिर चाहे वह सुरक्षा बर हो या फिर स्वास्थ्यगत मदद तत्काल पहुंचही। पूरा प्रदेश म पारा 19 डिग्री से नीचे, आज से हल्का ठंड बढ़ही, लेकिन 24 के ऊपर नहीं चढ़े। प्रदेश म लगातार दूसर दिन भी पारा गिरिस, हालांकि यह गुरुवार के मुकाबला कम रहिस, लेकिन ये गिरावट से उम्मीद बने हे कि ए साल ठंड अच्छा पड़ही। बीते वर्ष के तुलना म अक्टूबर इतना ठंडा नहीं रहय, यह स्थिति नवंबर दिसंबर म बनत हे। शुक्रवार के दिन पूरा प्रदेश म न्यूनतम तापमान 19 डिग्री के नीचे दर्ज करे गिस। मुख्य निर्वाचन आयुक्त ओपी रावत 31 अक्टूबर के छत्तीसगढ़ आही। छत्तीसगढ़ विधानसभा निर्वाचन 2018 के तैयारी के समीक्षा बर भारत निर्वाचन आयोग के मुख्य निर्वाचन आयुक्त ओपी रावत 31 अक्टूबर से दो दिवसीय दौरा पर आही। छत्तीसगढ़ म पहली चरण के तस्वीर साफ, 18 सीट बर 192 प्रत्याशी चुनाव मैदान म। छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव के पहली चरण के आखिरी बिसात सज गे हे। शुक्रवार के नामांकन वापसी के अंतिम दिन 31 झन ह अपन नाम वापस लिस। अब प्रथम चरण के 18 सीट बर कुल 192 उम्मीदवार मुकाबला म हे। प्रथम चरण के डैमेज कंट्रोल म भाजपा अउ कांग्रेस सफल। छत्तीसगढ़ म भाजपा अउ कांग्रेस बर सिर दर्द बने प्रथम चरण के बागिया मन ला मनाए बर दोनों दल कामयाब हो गे हे। भाजपा संगठन के प्रयास ह बस्तर संभाग के भी 12 सीट म बगावत थाम ले हे। कांग्रेस भी पीछे नहीं, बस्तर टाइगर के बागी बेटा छविंद्र कर्मा समेत विधायक शंकर ध्रुवा ला मनाए म कांग्रेस कामयाब रहिस। 194 नेता मन ला चुनाव आयोग ला नहीं दीस पैन कार्ड के जानकारी। 194 नेता मन ह चुनाव आयोग ला नहीं दीस पैन कार्ड के जानकारी। छत्तीसगढ़ के ये नेता हे शामिल। राजनीति म ईमानदारी, पारदर्शी सार्वजनिक जीवन के पैरवी करने वाले राजनीतिक दल ह लेके बड़े खुलासा सामने आए हे। देश भर के लगभग 194 नेता मन ह चुनाव आयोग ला पैन कार्ड के गलत जानकारी दे हे। एमा से कुछ ह त जानकारी ही नहीं दे हे। एमा छह पूर्व सीएम, 10 कैबिनेट मंत्री, आठ पूर्व मंत्री, 54 विधायक, 102 पूर्व विधायक, एक पूर्व डिप्टी स्पीकर, एक पूर्व स्पीकर, एक पूर्व सांसद अउ एक उप मुख्यमंत्री शामिल हे। मुख्यमंत्री रमन सिंह के आज बस्तर म चुनावी दौरा, जाने चार विधानसभा के मिनट टू मिनट कार्यक्रम। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री रमन सिंह व भाजपा स्टार प्रचारक 27 अक्टूबर यानी आज से चुनावी प्रचार प्रसार शुरू करे ला जात हे। वोखर आज पहली दिन बस्तर दौरा हे, जिहां वो बस्तर के चार विधानसभा सीट बर चुनावी सभा ल संबोधित करही। प्रदेश म दूसर चरण की चुनावी प्रक्रिया भी शुरू हो गे हे, जे वजह से रणनीति बनाए जात हे अउ माहौल भाजपा के पक्ष म करे के कोशिश रही। दिल्ली से लौटे सिंहदेव ह कहिस, 40 प्रत्याशी मन के नाम आजकल म, शेष 32 के घोषणा दो दिन म। दिल्ली म कांग्रेस सीईसी के बैठक म शामिल होकर रायपुर लौटे छत्तीसगढ़ के नेता प्रतिपक्ष टीएस सिंहदेव ह कहिस कि कांग्रेस प्रत्याशी चयन म जल्दबाजी नहीं करना चाहत हे। वो हर कहिस कि 15 साल कई कुशासन वाले सरकार ल हटाना हे, एकर बर मंथन करे जात हे। अउ ऐसे न्यूज़ बर आप मन हमार न्यूज़ चैनल topreporter.co ला सब्सक्राइब कर सकथो। अउ अगर आप मन ला हमारी ये वीडियो पसंद आइस तो लाइक करो और शेयर करो। धन्यवाद।